चलिए भैया हाँ ये तूफान म्यूजिक के माध्यम से हाँ इरुआ सभे के बीच में हमने के दूसर का कैसेट जा रहल बा जा रहल तो बा हम रुआ सभे से विनती करब आग्रह करब प्रार्थना करब कि रुआ सभे चैनल के सब्सक्राइब करी अब अपन प्यार दुलार आशीर्वाद दी आ कमेंट में जरूर बताई कि हमने के और का सुधार में करी जा जय हो जय क्योंकि हो। हमने के लमहर कलाकार ना है जब सीखते बने जा आ कुछ गार्जियन लोग के देन बावे कि हमने के कुछ गावत बजावत नहीं ना चली देखी भैया हाँ एगो लड़का लड़की के मोहब्बत बा अच्छा एगो लड़का लड़की के प्रेम बा इतना ना गहरा प्रेम बा कि शादी हो जाता लड़किया के बुझनी के ना आ शादी भइला के बाद भी वो प्रेम चलता लड़की के शादी हो गई बबुआ लड़का के जीव नहीं खे मानो लड़का के मन नहीं खे मानो लड़का का करता कि बार बार ओकरा ससुरारिये चल जाता माने वो लड़किया के जहाँ शादी भइल बा ओकरा घर में चल जाता तो वो देखी वो लड़की के अभी कितना श्रद्धा प्रेम बा मन में आजकल के लड़की बड़ी सजे जब प्यार हो जाता जब शादी हो जाता तो नंबर ब्लॉक लिस्ट में डाल देता रिसा लेकिन वो जौन बाकी जब मिलत या जुलत या सब करत या बबुआ आ तबो वो दीवाना के अपना समझावत या कैसे कैसे बाबू कहती है कि सुनन ए जान हे जा ए हमर धन तू जियत तर तो हम जियत नहीं हो ऐसन अत मत कर आज हमार भातार हमरा के छोड़े पर मजबूर हो जाए चाहते बा तो लड़किया कहती है कि सुन दीवाना हमारे तू हमरा से वादा कइले बाड़ो हम तारा से वादा कइले बानी कि हम जहिया तले जियब तोहरे से प्यार करब मोहब्बत करब प्रेम करब हाँ तो लड़किया जौन बाकी कहती है कि सुनो कैसे कहतिया कि ससुरा आइल का कम कर हे हाँ हमार शादी हो गइल बा हाँ अब तू ससुरा में जन आब आ डार्लिंग कहल का बंद कर जय हो ससुरा आइल का कम कर आ डार्लिंग कहल का बंद कर यही के चल के ले लेवे के बा कि ससुरा आइल का कम कर डार्लिंग कहल का बंद कर ससुरा आइल का कम कर डार्लिंग कहल का बंद कर ए पर लइकवा कहता कि सुननु कि छोड़ी के कुआरे गइलू मजा मारे छोड़ी के कुआरे गइलू बाजा मारे छोड़ी के कुआरे गइलू मजा मारे छोड़ी के कुआरे गइलू बाजा मारे दोसरा के मेहर होई गइलू कि बड़ निमन हितई कइलू हे अरवा के अंगूठा देखैलू कि बड़ निमन हितई कइलू यारावा के अंगूठा देखइलू कि बड़ निमन हितई कइलू अरवा के अंगूठा देखैलू कि बड़ निमन हितई कइलू यारावा के अंगूठा देखइलू कि बड़ निमन हितई कइलू